मूंखे हिन शामीअ ते अॻे ई घणी कावड़ हुई। बहितर जो इहा लुची हरकत कई थिए न, ईअं सम्झ बंदड़ बाहि ते पेट्रोल हारियो अथई। कुझु बि थी वञे, मां हिकु दफ़ो हुन सां ज़रूरु मिलंदुसि। अगरि मिली न सघी त फ़ोन ते ॻाल्हाईंदुसि। ख़बर त पए हुनजे ॻाल्हाइण सां कहिड़ो वर्ताउ थो मिले मूंखे हुनजो। जेकॾहिं तोखे कमु करण जो एॾो ई शौक़ु आहे न, त पोइ शाम जो वीचार खान मूंखे लाक में घुर्जे। पोइ मूं घुरियो इनाम अची वठी वञजांइ। सरदार शामिर खान, बिजार खान खे खणण लाइ मूंखे ठोस सबूत त घुर्जे। को केस, का दां, का कूक, का FIR। हुन मरहूम साले जी भेण खे किडनैप कयो आहे। मां छोकिरी खे बयान लाइ मोकिलियां थो। तूं उनखां बयान रिकॉर्ड कराए वठि, बल्कि तूं उनजे घर वञी बयान रिकॉर्ड कराए अच। नोरोज़ समझण जी कर। बिचार खान खे मारण को आसान कम न आहे। सोडा, जगरे माण्हू पंहिंजे सिर तां हथ खणे, कुझु बि मुश्किल न आहे। हा, तूं शायदि सही तो चईं। मां सही न पर तसली सां थो चवां त साले जा सभु दोस्त कुटी खाइण वारा मजनू हुआ। जेकॾहिं रत ॾियण वारो को हुजे हा, हींअर ताईं हुनजो पलांत रहियल कोन हुजे हा। सोडा